जान तो दुख है, का करे जीवन। काय? ओ अशोक, अशोक, ओए। का दद्दा? तो कछु नहीं दिखात। ए, उठ, उठ, दद्दा, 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 दद्दा। काय? का क्या दद्दा? खत्म हो गया, शुरू आ गए। दद्दा पूरी रात जगात रहो, मैं बैठ लो। अपने घर को कछु नहीं दिखात। इते बैठ जाओ, इते। बैठिए बेटा, चल बैठ जा। हाँ दद्दा। काहे तो घर को कछु नहीं दिखात। सब दिखात। अब अपने घर तो शुभ काज है। दद्दा पूरी रात जगात रहो, मैं होते बारात आई थी। आठ ही दिन आ रह गए। बिन्नू के ब्याह के? ओ का? हाओ, हाओ, रह गए। तो का बेटा, देउल दवा कर लो कछु? हाँ दद्दा, देउल तो कर लाए हैं कि अभी बस पिसवाने ही बस है, फटक मटक तो लाए। दद्दा, तुम कहाँ बेदे फेर ढर रहे हो, कछु नहीं करने यहाँ। और काहे नान चून नहीं पिसवाउने? ये कोवा टाइम है बेदो फेर। और कोई ऐसी गया हो जा? मंडपम, मंडपम कहाँ है? जो कौन बे आती क्या मंडपम? अरे मैरिज हाउस। Bear house? अरे पिसी करी नहीं है, ते बेयर हाउस, पैदा है दा फिर। बेयर हाउस नहीं, मैरिज हाउस। मैरिज को? यार, तुम पिसे नहीं बना, मैरिज गार्डन होते वो, मैरिज हाउस। मैरिज गार्डन कहा तू, मैरिज गार्डन। बेयर हाउस को मैरिज। ए, सूदी बता फोड़ के। अरे, सिटियन में ब्याह होत। हाँ, देखे हैं। देखे हैं? हाँ। अच्छो बफाया होत ओई में। अपना कछु नहीं करने, बिटिया लेके पहुंच जाने बस, पैसा भर देने। ओ जा, ओ जा, मैं देखो। अपन हम मैरिज हाउस में करने ब्याह। अब आ गई वो समझ में। उतई, छतरपुर हो। छतरपुर में। हाँ। जावे फुला से घरे। हाँ, हाँ, अब आ गई तुम्हारे समझ में। अबे धरती धमकन बाजे बजत। और का? अपना कछु नहीं करने, बढ़िया सब करो कराओ मिलत। चलते ने तो केले, मोह केले दे। हाँ। काय बेटा, आंगन में जगह नहीं है का? आंगन में जगह तो खूब दई सो। बिटिया को ब्याह पड़ा मड़वा हुआ का अनजाने। अब तो होन लगी ना। बे पैसा वाल के काम। घरे हई जो मड़वा घरे, चार रिश्तेदार जुड़े, अच्छी पंगत हुज्जे, मैं कहूँ तोरे देख एक जगह नहीं होती। वही होता है, कौन गार्डन है कहाऊ तू? Marriage garden. हाँ, तो ये फुलासो घलू। हाँ, फुलासो घलू रात। ओते भैया, मैं कहूँ रे देख। दद्दा ही, और ओते अपना कछु नहीं करने ना, पायस करने ना, पायस अचाने। अरे संता। हाँ। मैं कहूँ, हाँ। अच्छी में तो बगबगी पे है, तो पायदानी है सफेद। और सफेद कुर्ता, एक आध जो दारू को पगवा हना के, हाँ। और वो छाती पे हनाता। ओ बेटा, उन्हें पूरी तेकाई डाल दे मोए ऊपर, उसे मोए पूरे उन्ना बढ़ा गए। तेकाई डाल दे ऊपर हो? देख तो उन्हें वो पन्नी की सब्जी। पन्नी की सब्जी बनी थी? हाँ, पन्नी नहीं कहा, पन्नी की। अरे हाँ, हाँ। अरे मैं टुकड़ा से ले आया हूँ मैं। अरे दद्दा, वो पनीर की सब्जी हुज्जे। पनीर की, पनीर की। अच्छे पीस से हुज्जे। हमें ना तो पन्नी है। पन्नी, तुम्हारे पर देख तो रे, चल, और ये एक तो ये ऐसो जुटू तो रे, जो गोबरा भरो तो रसगुल्लन को। गोबरा? हाँ। गोबर गात को? अरे छाबला। हाँ, छाबला हुई गया, तसला हुई गया, रसगुल्ला धरे थे हुए। अरे तो पतीला हुज्जे ऊ। पतीला। अरे ऊ टंकी हुज्जे। का है? हाँ, टंकी में रखे हुज्जे, उसी बनो हुज्जे, ऊ सिंहासन सो गोल। हाँ, हाँ, ओए। तो ऊ गोबरा कहा? मंदर सो की देख जगह। तो ए। मंदर सो बनो रहा तू। और एक जगह सो उधौड़ाऊ भायो। हाँ। पतीला कहो। हाँ, पतीला हुई है। पतीला? पतीला, पतीला। पतीला का है? अरे जो में धौरा सामान है सो गोल गोल सो। अच्छा, हाँ। उ पूरी उसी। ओ भैया पूरा खा गए, लगे रसगुल्ला, लगे रसगुल्ला। बे सफेद भाई। हाओ, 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 कछु कह गया हते। अरे तो बफाए को काम, हाँ? ओ सब खा गए। खाया न तो खाबे हतो भाई। ऐसो कैसो खाबो भाई? हम ही करने जो भाई। दद्दा बफाए में सबसे उत्तम, ना काम करने ना कछु। और एक तो देख ले, हाँ। जूठे खात तू। जूठे? हाँ, ई में से लेवे, ऊ में पेड़े, ई में से एचे, ऊ में पेड़े, वो खा जा। मैं तो बेटा, मैं घायल हूँ। तुमने खाओ ही नहीं यहाँ पे। मैं ऐसा जूठो मीठो है खा जो है करने बिटिया के काज में। ओ दद्दा मैं तो जात ना, सो मटर पनीर की सब्जी जहाँ धई होत ना, सीधो। इमे 12 बाज गए होत। ऊमें जो होत के छक के खाओ, जो कछु खाने। देख, हमें तो ऐसो करने, चार रिश्तेदार बुलाउने। हाँ। आंगन में मड़वा गड़ाउने। हैं। कच्ची पक्की पंगत देने। तो करत दा, इतने बबड़े आदमी जात, उते मंडपम में ब्याह। अरे पैसा भाई है। दद्दा कर ले सो। सो का अपन के कोई पैसा नोइयां। पैसा है, ऐसा में क्या तो बचे। काहे अन्न को कौन न करवाउने मोय? क्या सो अन्न को कौन ने? आ तो फेंक जा, कहूँ ना है, फेंको, कहूँ ना है, फेंको। अच्छे आंगन में मड़वाता है। दद्दा, ऊमें कछु नहीं फेंकत, सब खा लेत आदमी। हाँ। देख, मैं तुम्हें बताऊँ। हाँ। मैं उता किया बताऊँ। हाँ। वो कौन हाउस है, कहो? Marriage garden. Garden. Marriage garden. अरे गार्डन नहीं, मैरिज गार्डन। चल, वही कहा। हाँ। उते मैंने देखो, हैं? रसगुल्ला में तो कछु ना रहा है। हैं? वो पन्नी की सब्जी ना रहा है। दद्दा, पन्नी नहीं, पनीर। ओ बेटा, ओ भताओ आलू, हाँ। जो भयो रहा है। कौन नहीं खाओ? सही को ऐसी नहीं ढोर लगे थे, खावे। जो है कहा। दद्दा, ऊमें जो सिस्टम रहत ना। तो बेटा, घरे बगड़ सिस्टम नहीं होने। बगड़ सिस्टम नहीं, बफे सिस्टम। वो नहीं होने तो। दद्दा, सो अपन हा परेशान हो जाने काम काय काय के। दद्दा, वही कर ले बफे। एक काम कर। बहू काट के वही कर ले। अरे, तुम्हारा चला नहीं पन्ने। अरे दद्दा, मोरे हाथ घुरे जा रहे देउल को धोत धोत और नुकात नुकात पेशाब पे लीपत लीपत। ये ताऊ कर ले बेटा, मैं ना। मैं ना करूँ अकेली। 8 दिना रह गए। 8 दिना में हम का का करें? घर की पुताई, लिपाई, सब कछु। ये से कह रहे हो मैरिज गार्डन में कर ले, और तो अकेले पैसे ही तो देने, सब कछु करो कराओ में ले, तो बोने करने हमें चीज ले। तो कहाँ ते पैसा ले? अरे 30,000 में तो हो जाने। तो मैं जैसी इनमें लगाने फालतू चीजों में सब कछु, ऐसे होते दे दीजिए खट्टे से भी खुद कर पैसा ले। तो बेटा ते पैसा की चिंता लगा, 200-200 रुपया दे, मुलक के आ ले पैसे। देख ले दद्दा, देख ले, पर्स पे के लाने मजूरी लगा रहा है, मगर मैरिज गार्डन के लाने हाव नहीं भर रहा बड़ा। जब पैसा ना पैसा देने सो मंडप में बुक कर दो, ती हो का भी ब्याह। ए, हाँ। देख, जे काम किनके, आ शहर में रहते ते से गाय कुलियां से। हाँ। हैं? काय? बेटा, तो आ गई समझ में। हमें तो आ रहे के शहर की नहीं कराते हैं कि दद्दा देखो, देखो, जिनके रेवे नैया, इतनी तीसी जगह है, कुलिया सी है, अपनो देख तो, भारी डरी बखरी, 1000 आदमी में, छत पे बेटा 500 बैठ जाए आदमी। छत को नहीं देखा दद्दा आजकल को, जो देखा। अरे छत देखे अपनी से अपनी बड़वाई हुज्जे। दद्दा जा सोई बड़वाई हुज्जे के चलो आज बड़ाऊ ने मैरिज गार्डन में कर लो अपनी मोड़ी को ब्याह। आज के समय में कोई कर रहा है ये देहाती में, कम से कम अपना नाव तो हुई है। बफे सिस्टम जो का आवाज इतना, हाँ। पूरे रिश्तेदार में नाव हो जात, बोले आज फलाने ने मंडपम में हो ब्याह करो, बफे भाव, और पंगत धाती में, बोले मजा नहीं आओ। काय बखरी तो अपनी ऐसी छूछी डरी है। मेरे को घर ऐसी डर है। सो अपन फिर लौट तो आने ब्याह का है कि बिन्नू की काजे विदा पे खाए भगिया। अरे फेंकी ना देखो ए। नाती ना तो को कर दीजिए दद्दा। नाती को कर ले जो खाए हो, बिन्नू को तो यो खाए हो। पैसन को इंतजाम है? हाओ। अरे दद्दा, भाई तो रखो तुम्हारा वो, का कहते हैं कि, तुम धै तो हो बक्सा। बक्सा? हाँ। ओ बेटा, वो क्या मुड़िया फिर रहा है का? वही बक्सा की तो हम कह रहे। ऊ की बेटा चाचा ना कह गयो। बाई की चाय गुंजे भाई बेच दो। ओ बेटा, बक्सा की चाचा ना कह गयो, बक्सा तो धरो है। तो का दद्दा तो मैं वो संगे ले जाने बक्सा। अरे तुम्हारी यहाँ दे दियो। तो फिर अबे लगा दो मोड़ी के में। कह दूँ मैं मंडपम में हूँ। बेटा। हाँ दा। हमारे बस की नहीं है जो। हमारी एक बात मान। का? अपना भजोला है? हाँ। कुशवाहा। हाँ, हाँ, पहाड़ गाँव के। अच्छो टेंट है उको। बढ़िया। वो बेटा 30,000 में ऐसो लगा दे, ऐसो लगा दे कि झिलमिल दिखे गाँव भर में और ना हो जे। और वही के बाजे हैं बे, ऊ धाती धमकन बजा तू। ढीपे कहाऊ तू? अरे ढीपे नहीं दद्दा, तुम नाक कटवा रहे हो पूरी। डीजे। मैं तो ढीपे कहा। अरे, ढीपे नहीं, डीजे कहा, डीजे। How मांस मार बजा जो। ओई को 1.25 बजे। लेकिन तुम उते हो नहीं करने ब्याह मंडप में? मैं ना भैया जेऊं, नहीं उते लो ना जेऊं। बड़ो कुछ समझा तो। का समझा, ते समझा दे, अगर तोई बात मान जाए तो। मुझे अच्छो लागे बतियाबो, मुझे अच्छो लागे। दद्दा बहू तो कात के हो तो यो कर लो। अच्छा, मैं कोऊ ना कहा। तुमन के हम, देखियो, फूफा हैं औने, जीजा हैं औने, मोए ससुरा से तो मम्मा हैं औने। अबे होते जे। सो इते उन्हें 4 दिना से डेरा डालने, 4 दिना से खाने। अरे देख, गाँव भर में बेभार डरो। दद्दा, तो मंडखम में कोई पैसा देवे जा बेभार। मंडखम में नहीं, मंडपम में। एक ही दिना को रात होते काम। अब बेभार डरो मौजो। वो सब होते ही लिख जात, 2 घंटा हाँ सब। और कौन ना दो नहीं होते। तकिए, पर आज तो नहीं होतो। हैं। वो मंडखम को। हाँ। सो काई गाओ तो ते? वो गाओ ना है तो मैं। ते नहीं गाओ। लोटिया हूँ जे कहूँ ना। अच्छा, दो ही हुन गाए हते बे हम ओए। देख गाँव को बेभार गाँव में चुक जा, छता पर कोई नहीं जा तो बेभार देवी। जब अपन न्योतो दे लिख के सो अपने आप चले आए। बेटा, मोए बाप के बाप के जमाने को डाओ बेभार, मोटे तई करना ब्याह, मोए यहाँ छता पर। हाँ, तय कर ले, ठीक है? ये तो अच्छो बताया बढ़िया, मंडप कछु नहीं करो, स्वापी बांधे बढ़िया, ऐस की नहीं, कुर्सी पे बैठने, सब करो करा। अच्छा, ना अपन कन्या काज में तो हाथ गोड़े ना चला पाए। काम का भी लुकर है। ऊ नहीं होने मंडपम में, वो तो जो कछु दिखाए, दद्दा सो करन दी हमें। वो तो घर हो करने। कर ली मैं घर। कन्या काज घर आंगन में हइयो मड़वा करने। कन्या को जूठन मीठन खावे जाओ। तो अब दोपाई में न्योते देवे, तुम जाओ, हम नहीं जाए। वे हल के लाए कहाँ पहुँचूँ, मैं वो चलो। हाँ, मैं पहुँचा दूँ। तुम लोग राजा के राम करो। हाँ। हम पिसाई का वहाँ जाओ, ठीक है? चलो जा, हाँ बेटा। और पैसा ले लेते हो देव दीन से? हाँ, ले लेते। उन्हें 1500 देते। तो 1500 होती खा चुका साढ़ू लो। सब मिटाया। अच्छा, 1500, 21, 1100 लिखवाए फिर बेभार, 500 पर खर्चा होगा वो, आवे जाए। वो तो पैसा ही है, बचा लिया कछु पैसा। वो भी तो उधार कह दो। चलो जा, जा, पैसा लिया बेटा। हाँ। देवदार सब पैसा लिया जी। काम तो करने ही है। अब जेई पे लेवे, काहे सफेद कौन खराब लगा, लगा तो अच्छी है। यही वाली पहन लो, सही लगी। अबे तो तुम तैयार नहीं भई है। तुम तैयार हो गई? अब मैं तो 1 घंटा की तैयार बैठी हूँ, तुम कुछ ना ऐसे सजे जैसे तुम्हारा फिर से ब्याह होने हो। तो तुम्हारा नहीं होने ब्याह। तो ब्याह तो नहीं होने, साई साजे देखे तो होते। हाँ, साड़ी को काटी नहीं ऐसी तो पहरे हो। ए, तुम भागी पे के छिपी, कितनी अच्छी लगा धुतिया। हाँ, तो तुम घंटों घंटों ना नहीं हो रहा तो 11 में हम 10 दार हो जाती। कालो गाँव हम साज रहा है। यही चलो, पहन चलो, ले। यही सही है मैं तो। ऐसो नहीं कि को का के जा सेट पे के आ गए। को का हो के है को? को ना के? को ना के। चलो तुम जल्दी। तुम्हें अच्छी लग रही? हाँ, वो तो अच्छी लग रही हमें। तो चलो फिर। चलो, का है, तुम कौन हो बताने सज सज घंटों भर ना मैं तैयार हो गई जी, सब तैयार नहीं हो पाए। जल्दी चलो, तो लेट हो रहा है। हाँ, लेट हो रहा है। हाँ। तो तुम्हारी बेल लो हुई है ब्याह? हाँ, मैं बेल लो है, सही से तो कह जल्दी चलो। अगर हमारे हो तो ना, तो लगते 2 घंटा। हाँ, 2 ओए, घंटा। ओए। हाँ, दद्दा। कौन करो जाता है? आज को न्योतो नहीं है? ये बउआ कौन वहाँ यार? न्योते, न्योते। हाँ, को है? अरे, बेन की ना है दादा मोरी। इनकी बेन लो। अच्छा, तो साड़ू लो। हाँ, साड़ू लो। बस ये करे यार। काय अब देखियो, पैंट शर्ट में पे, इतनी अच्छी धुतिया पे तुम्हारी बहू। दादा, मैंने इनसे कही थी कि गुंड मुंड कछु तो ले ले, सीधी कोई मैं कर जाऊँ तो कहे ऐसो नहीं ते हाथ है यार। वो तो का करने गुंड मुंड को? हाँ, नाक कटवा जो हमारी। ए मगर, ऐसो करे। हाँ। एक गुंडी लेता पीता की बाजार से, कसेड़िया लेता। हाँ। कल श्री राम ने आओ थे। तो 1500 को आओ ने, वो कल से तुम आओ। हाँ, 1500 में आदमी तो देखे, अपनी इज्जत बढ़े। कछु तुम्हारा देख रहा हुई है, उधम मचे आप है, बोरा भरो तुम्हारे ब्याह को। काय के काम में आओ? अच्छे रात में बासन। हते रात लुगाए, ना को पानी पिए ऊको, ना कोनो काम के, भय मचेरा पे बंदे ढेर लगो मई। देख। तो देख ले बात, देख ले तो बात। हमारा तो है ये स्वभाव तो बेटा, जे ब्याई नहीं गुन्नी, पीतल की कांसे की टाठी, कांसे को बेला, और पीतल के बढ़िया गिलास, आज कम से कम 1 लाख को धरो सामान। आओ, धर लो थाना ऊको है, काय को काम में आ रहो? डेरा तो कहो। बस जो भाई कह लो, और उते जाने नहीं होते, साफ कहवा लो, साफ कहवा लो, उते दिया है, बे आ गए साफ कहवा के, बे इते दे गए। सबके काम तो चल रहा है सु। तो का हो, पैसे लग रहा हूँ मैं, काय के काम में आ रहा हूँ? ते एक काम कर। हाँ। का बेटा? हाँ दद्दा। तुम ऐसो करो। कैसो? एक गुंडी ले लो। काई ती दद्दा, मैंने इनसे एक कसेड़िया ले ली। किसन कहाँ रहा, अपनी अपनी धर रहा है। वो तो काय करने होते हो? दद्दा, मोए तो पैसा करने। पैसा कीने देखे होते? अरे, पैसा कीने देखे? गुंडी तुम्हारी 1500 की, 2000 की पड़ने खेप। हाँ। और 2000, 2100 रुपया होते व्यवहार में लिखवा भी टन, उके सब ये काम है हमें भी। कह संसार भाई हाँ दिखाओ ने। साढ़ू लो जाए, साढ़ू के होते 2100 रुपया लिखवाए व्यवहार में, साढ़ू सुबह पलो गया और साढ़ू 2100 दे। बे तत्काल काम में नहीं आए उके सवेरे। तो बे तो अकेले साढ़ू को ही ना देखे। तो की हाँ दिखाओ ने कहे भी। गाँव कन हाँ। गाँव कन धरो ढेर लगा के। ना कोऊ पानी पिया को ना कछु। कैसे ना पिए? हम तो वही ढर रहे हैं बेटा पुराने में। उमें बेटा इज्जत बढ़त। दद्दा कछु की इज्जत नहीं बढ़त उमें। फालतू को पैसा खाया चाहो तू में तो। कहते हमने होशियार होगा। अरे, तुम्हारे सामने हम होशियार तो नहीं हैं, लेकिन जा बात हम सासिया कह रहे, पुरानी रीतो रिवाज छोड़ छाड़ के, और सबसे अच्छो जो काम सही है। कहे जाता है कीने बनवाई। लो। तब खेत कुआ पटिया कीने लाए। तुम तो पहाड़ो पड़ो बहुत पुराने जमाने को। और 1.25-2 किलो चांदी रही, वा को कीने लाई। तो चांदी काम में आ जाए, अब बिक जाए, पैसा मिल जाए उके। पीतल बिक जाए, तू काम में आए। दद्दा तुमसे हाथ जोड़े मैंने। तो कहाँ दिखा? हमें तो 2100 रुपया दो विवाह में लिखवाने। ना हमें अपने घर को से कहानियां कि हमारो कलसा ले आओ। कार्य में भीतर से कार्य में ना पूछे, मुँह पे कही के दद्दा ने होते जान वो पैसा चाले। दद्दा, हम अपनी बिटिया को ब्याह करें, तो हमें अपने हिसाब को फेर देने, अपने हिसाब को कूलर देने। अब जो नहीं कि हम ले जाए होते कूलर कितने को, 5000 को, और बे लेके आ जाए 1500, 3000 को। हमें तो अपने हिसाब से देने बिटिया, जितने बायतन देने जातन ऊके काम में आवे। ते तो आ भैया नाक कटावे के मुंह हो। दद्दा, अगर जो सबको कहने लगे ना, तो बहुत उम्दा है। तुम्हारी ढर रहे हो तो विधियां तो आदमी पागल है। जे ले गए नवा से ढेर लगा के, बे ले गए, भला छोटा हाथी लेके चले गए। ना कछु काम है, ना कछु। चार आदमी तो देखत। और चार आदमी खा लो, चार आदमी देखत। अरे जो तो लड़का धोए गया। चलो, हमें नहीं जाए, नहीं होती। चलो भीतर। ए, रुक जा, रुक जा, रुक जा। हमें तो 2100 रुपया करने विवाह में, हमें नहीं करने कलसा अलसा होते। तो एक काम कर। जा, अलग है, सब ऐसे नहीं होती जाए, नहीं होती जाए। काय चले आ रहे थे? हाँ, मैं चले आ रहा हूँ। नहीं होती, नहीं होती। का जाए ना। हाँ, तुम्हारे ऊपर पे काय चल रहा? बेन दिखाया हो तो जीजाजू, जीजाजू। नहीं करने सो ना करो, मारो में जीजाजी और जिज्जी पे नहीं कहो। बेन पे। तो एक काम कर। हाँ। जमा करे आए। हाँ। हैं? हाँ। ज्यादा ना ले लिए। हाँ, हाँ। उधर चलो जा। देवी दीन लो। हाँ। मोए बता दिए। हाँ। कितने? 2100। और फिर ऐसा नहीं कि 2100 की वो का चुका जाए। हाँ, हाँ, 2100 ले ले हमें। हाँ, तो मैं तो जब आता है दे। हाँ। चली जा बेटा। हाँ दादा। जैसा वो कहा, उसो कर लो। और का? अब जैसो कहे, उनसे तो करने पड़े। ये जब तुम कौन माना था, दादा ने कह दई जा। कहाँ जाए? अरे तेरा नहीं होती जाने तो। हाँ। तो दद्दा कहते हाँ। कि देव दीन से ले लियो पैसा। हाँ। मिल रहे जवन के। दद्दा हाँ दे, तो मैं कहाँ दे, तो मैं तो उठा ने। अच्छा, नहीं होती है, जा है। 2100 रुपये चाहे। दद्दा हाँ दे भाई, दद्दा हाँ दे दे। हाँ, दद्दा से पूछ आए हम। दद्दा कहते कि देव दीन से ले ले। ले ले क्यों? देख है हमारा पैसा है। अरे दिखा तो रहा है, ऊपर करते देख। कैसे साव हो तुम। तो ये तो कम है, 1500 है। 1500? हाँ। 2100 चाहने थे। 2100 नहीं है, 1500 है। चलो, 1500 में काम चल जाए। चला लियो काम। हैं? बाकी दद्दा, हाँ, दे दज्जो। हाँ, बाकी। हैं, 600 बचे कहा है अब? हाँ, 600 बचे। तो का आने हो तो? हाँ, जाओ भाई। चलो। चलो, वहाँ से अपन टीसन गए थे, वो पकड़ ली बस। हाँ। बस से चल रही है। लेओ, अब ये थक गई। हम नहीं जा रहे। कहाँ नहीं जा रहे? कहाँ? अब घाय मचा थी तुलतुली के चलो, चलो, अब तो बैठ के रह गई। तो हम नहीं जा रहे रीते, तुम चले जाओ, जाओ। रीते कहाँ जाए, तो बस से चल रहे हैं ना अपन। बस की नहीं हम करे, कछु ले ले, ऐसो अच्छा लगे, ऐसो जाए में। तो का लेने? पैसा हम ले ही हैं। पैसा तो देख रहा है आदमी। और फिर का दिखाओ ने? कछु चीज वस्तु ले ले। और बेई बात दद्दा का तो बेई तुम कान लगी। सो दद्दा भी सही कहत और हमें सही कह रहे हैं, तुम तो कछु ले लेना, हम नहीं जा रहे, हमने अबे कह दी। सो वो ते चीज को कहा करने, पैसा ले, पैसा लिखवा देबी। पैसा देख रहा हो तो कोनो? तो क्या कोऊ दिखाओ नहीं है? हाँ, वो तो बेइज्जती होत है। काहे? कबर चार जनों में। सो चार जने खाली दिखाओ नहीं अपन, हाँ। हाँ, अकेले अकेले जान के दे दी चुका है। सब जने लिया है बड़ो बड़ो बासन हर चीज, न चीज वास्ते। तुम सो ऐसे ही जा रहे हो। अपन होते हैं कॉपी में लिख दिया, सो सब ये देख लेंगे कि उनने इतने करे पैसा। अब कॉपी ऐसी तो बता रखे, ले देख लीजिए, फलाना तो ले आओ है, नहीं? तो संशय, हाँ, दिखाओ ने। हमें कछु नहीं सुनना, हमने दिए ऐसी बस, हमने अबे कछु लिया तो हम ये ना, हम जा नहीं रहे बस। अरे, चले हम पैसा लिखवा दे भागवान ते। पैसा नहीं लिखवाना, हम तो कछु ले जाए, जब जे ना हम ना जे बस। तुम चले जाओ, जाओ, जाने। अब जा सो चीज है बस ते अपन। दद्दा ने पैसा दे दे तुम्हारा ने, अब कछु ले लो, हम नहीं जेना है, हमने अबे कह दी। ऐसी दद्दा है, सो ऊ है आधो पागल, और तुम कहाँ ही पूरी पागल। तुम यहाँ हो, सो दद्दा हो बनाए पागल और हमरो को बनाए पागल। अपन पैसा लिखवा दे, सबसे उत्तम रहे भी। कछु उत्तम नहीं रे, हम नहीं जा रहे हैं, हमने कह दी कछु ने कछु ले होने जब तक हम जेने, हम तो तई ब्याह अपने लो बेवहार लौट आवे गाँव कन हनोइया होने, जी लो अपन लिखवा दे। सुनो। ऊपर है, ओ बोई अपने लो का जाए पैसा। आज तो मैं ऐसे जा रहा होगी। हाँ। भियाने अपने ते तो सुई होने हैं, तो अपने बाल बच्चों को दे है। तो अपन ले आए दुकान से। वो देखेंगी कि तुम ले आ रहे, अब फलाने रिश्तेदार के सब जने जात हैंगी, भियाने तुम्हारे ते को कर दे। तो अपन दुकान से ले आए, अच्छो अच्छो सामान ले आए, कंपनी को। दुकान को कोऊ नहीं देखत, रिश्तेदारों को देखत कि फलाना रिश्तेदार को का ले आओ है, ठीक है? तो अपना पुरानी चक्का में बेचने हैं, अपना पैसा ले। काहे नहीं बेचने? तुम्हें नहीं बेचने, हमें तो हमारे दिखाने बाल बच्चों को कल। अच्छा, आओ, तुम्हारा भाव तो ब्याह, सो तुम्हारी भी सहेली आई थी गिफ्ट लेके माँ से। हाँ। आई थी। तो भी चुकाने आए। चुकाने आए। धई है का ठोए गिफ्ट घाय बचे हैं। काय पे बचे? पूरे कांच के कटुइया, कांच के गिलास, भी तुम्हारी उसे की सहेली ले आई थी। तो है, देखो, हमारी सहेली ले आई थी, सो आज तुम्हें पता है क्या? देखो, भी ले आई कितनी न गिफ्ट। तो काय की काम है, बताओ? हर कछु की काम है, काय नहीं है? ना को खा रहा हूँ मैं, अलमारियन में फोटो सी तस्वीर सी सजी नहीं, जो आओ तो मोए माया के से, जी आई थी गिफ्ट है, खा लो गिफ्ट है भी। तो पैसा खाए जात का? तो पैसा काम है ना होते अपन के। तो पैसा खाए जात अकेले? पैसा खाए नहीं जाए, पैसा पर कछु चीज ले आवते, तुम हल्ला न करो, बहुत बेस हो गई तुम्हारी, जब बड़ी दास सुन तो। हाँ, ओ, दिमाग खराब कर ओ, एक दिन चुखावा बड़वा, आधे गिलास कांच के माँ फोड़ा है उन्हें। कछु न लेव, फोड़बे के और खावे के मारे कछु न लेव। ऐसे ही अकेले पैसा रखे ना पुंगी बना। अब बे बिटिया आवती, 100 को गिफ्ट ले आई, 100 रुपया तुम्हारे लिखते भी भाई में, भी तुम्हारे काम में आवती। बे कांच के गिलास बे खा लेते रोटी की जगह पे, बे खा लेते मरोड़ के, नहीं? तुम्हें जाने हैं? हमें नहीं जाने ऐसे, हमने अबे कह दी। तो हम अकेले चले जाए फिर। नहीं तो चलो अबे। हम नहीं जा रहे, हम कह रहे कछु ले लीजिए तो जाते ना, तुम सोने जा रहे। अरे तो हम पैसा कह दे अभी मालक, चलो। तो मैं जैसे दिखा दो, कर ले, हमें का करने। बात मानो हमारी, अपन अच्छे उत्तम है। पैसा लिखवाए अपने घर, पैसा गड्डी जाए सीधी बा अपन के काम में आए। ये कांच के गिलास तुम्हें तो जो कछु दिखाए सो करो, हमें तो कछु नहीं कहने, अब हमें तो दद्दा से कहने तुम तो हमारे दिमाग से चलो, फायदा में रहो। हाँ, चलो।